आप सगळा भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मानूं बहुत बहुत स्वागत है। आप देख रिया हो मारवाड़ी हुकारे बातों रो चैनल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। अपणे हाथे हुकारा दे भाई पन्नालाल। तो आप सबने हरिओम, जय महादेव जी री। आज आपने राजा खड़ग सिंह रा दो पुत्र रूप और बसंत, जिण बात रो तीजो नंबर भाग लेन आया हूं। तो पिछली बार आप इणरा दो नंबर भाग सुण्या वेला और नी सुण्या है तो आई बटन में लिंक मिल जावेला और एंड स्क्रीन माथे आपने दोनों वीडियो प्राप्त हो जावेला। तो तीजो नंबर भाग मैं शुरू करूं। हुकारा दे अपणे हाथे भाई पन्नालाल। पिछली बार आपे भाई सैणों वादो करियो कि आपने रूप और बसंत रा पूरा रा पूरा भाग ठाए ठाए आपने सुणावां। वे। तो ओ तीजो नंबर भाग है। हमें बसंत और बसंत रे सेठ वे। उण नाव रे मोय जावे। और उण नाव रे मोय चार पांच आदमी भळे बैठा। वे। जका कोई गांव रा सरदार हा, कोई ठाकर हा, गांव रा राजा भी हाथे हा। तो बे कहूं कोई एक नगरी रे मो स्वयंवर रस्यो। चंद्रकला नाम री लड़की। हवे। और उणरो स्वयंवर रस्योड़ो। अरे। उण स्वयंवर रे मो भाग लेवण वास्ते जावे हा। हवे। तो बेतो बेतो उण सेठ पूछ्यो कि आप बुरो नी मानता हो तो मैं आपने एक बात पूछूं। हवे। तो बे चार पांच आदमी हा जका गुणी मनख हा सा। हवे। तो कह्यो, मैं बुरो नी मानूं, आप पूछ सको। हवे। तो के थे जावो ही दूर हो। तो बोए कह्यो, अठे समुद्र रे किनारे एक नगरी है। उण नगरी रे मो एक राजा रे लड़की है, नाम है चंद्रकला। अरे। चंद्रकला रो स्वयंवर रस्यो है। हवे। उण स्वयंवर रे मायने दूर दूर देशों रा राजा हाजिर होई। आहा। तो सब आप आप रा उठे पराक्रम दिखाई। आहा। जके वीर रा बढ़िया किस्मत होया। आहा। और चंद्रकला रे हाथ री रोटी पानी खावणे वास्ते उणरा करम लिखियोड़ा होया। हवे। चंद्रकला जिणी राशि हूं मिलान होयो, उणने गळे रे मोयने माळा पहरा दी। हवे। तो उठे स्वयंवर रे मो मैं जावां हूं। हवे। आ बात हुणी ने हेठों कह्यो, ठीक बात है, आपने मैं छोड़ देऊं उण नगरी रे किनारे। हवे। हमें चंद्रकला रे जठे स्वयंवर हो वा नगरी आई है। उण जगह जान नाव बारे निकाली। हवे। बे पांच ही जणा नीचे उतरिया। हवे। हेठों उण बसंत ने कह्यो जियो। के सोरा, आपे ही हालो परा। हवे। नी तो नी आपों ने कदी एड़ो मौको मिली। हवे। आज आपणे जाण पेसाण होयोड़ी है ने आपणे हेंदा मिनख है हाथे। और भेळा भेळा आपे स्वयंवर रे मो जावां परा। हवे। कीकर तो राजा रे बेटियों रा स्वयंवर वे है। हवे। कीकर माळा पहरावे। आपे आज दिन तक एड़ो कदी देख्यो ही नी। हवे। तो आज यूं करो, आपे हालां उठे देखो। हवे। तो बसंत मन में विचार कियो, हेठ कहे तो आपे हालां परा। हवे। कि नहीं, अच्छा भाग होया, अच्छा करम होया, उणने गळे रे मोयने माळा पहरा दी। हवे। बसंत उण हेठों ने नी कह्यो कि म्हारो नाम बसंत है। हेठ तो सोरो कहने लो करता। अरे। करो मुनीम कहने लो करता। हवे। करो नौकर कहने लो कर देता। हेठों ने अण बात रो ठा नी, ओ एक राजा रो बेटो है, नाम बसंत है। हवे। क्योंकि मन लगान हमासार पूछे ही नी। ईंज ही बसंत बात बताई नी। हवे। आप भले ही तुमार देख लो, कोई भी मनख हो, उणरे हाथे आप मन लगान बात नी करो। हवे। मन मिलान कोई हमासार नी पूछो, जेड़े तक होमलो आदमी कदी मन री बात आपने नी के। नी के। हवे। आपे होमले ने मन लगा, मन मिलान बात पूछो, हवे। तो आपने मन री बात के दे। उण हेठो ने बसंत आपरे मन री बात नी बताई। हुआ सा, पांच जणा बे हा, दो जणा भळे भिळ गया। हवे। हेठ अन बो बसंत। हाँ। हाथ ही सीधा राजा रे दरबार रे मांयने सभा रे में उपस्थित होया। हवे। तो उठे लैन वाइज कुर्सियों पड़ी। राजा महाराजा रा मोटा दरबार वे। हवे। तो जठे जठे देश देश में कोंकू पत्री भेजोड़ी है, तो बोरे मेहमानों री तो अडीक वे सा। हवे। जिणी अडीक वे उणने तो वसावणा कियोड़ा तैयार वे। हाँ। और जिण री अडीक नी वे, अरे। उण वास्ते वसावणा कुण करे? हवे। अबे सब राजा महाराजा लैन वाइज कुर्सियों रे माथे बैठा। हाँ। नवी नवी कुर्सियों, सोफा सेट लगावड़ा। हवे। एक साइड रे में बा चंद्रकला नाम री कन्या आई जकी माला लेवड़ी ऊभी। हवे। चंद्रकला रे पिताजी तखत रे माथे बैठा। उण राजा रा मंत्री आगती पागती हेठा बैठा। हवे। ए हाथ ही दरबार रे मांयने बड़िया, पांच तो कुर्सियों खाली ही। हवे। जठे बे पांच ही राजा के ही हाथे हा ठाकर। हवे। वे उठे जान बैठ गया। अरे। हमें कुर्सी नी वे तो बीजे रे बैठनो हारे कोनी, बैठे कठे? हवे। सेठ न बसंत दोई पाड़े ऊभा। जेड़े कोई गांव रो मिनख उठे ऊभो हो, दिया एक भाई है, दो जणा ऊभा रही अठे। हवे। हो सके कोई भले घर रा मिनख वेला। अरे। एन कंडीशन तो देखो घणी भों में आया वे तो हिनोन पाणी नी कियो वेला। हवे। तो बसंत रे मुंडे होमे देखन दो कुर्सियां लाई टूटी टूटी। लान बो दोनों ने दे दी। हवे। अब हेठ अन बसंत। अरे। दोई उण सभा रे लारले पाए बैठा। बैठ। हवे। हमें बैठा बैठा आपस रे में बात करे। बसंत पूछे हेठ जी ने, हेठो। हवे। आ लड़की बहुत ही सुंदर लड़की है चंद्रकला। हवे। जदी इणो स्वयंवर रच्यो है। बाकी राजा हगपण करन ब्याव कियो वेतो। हवे। तो उण लड़की ने दावजो कोई ले जा सके। हाँ। पर राजा दावजे ती हगपण इणो नी कियो। हवे। तो राजा लड़की आपरे मनपसंद पति ने चुनी। हवे। और उणने गळे रे मोयने माला पहराई। हाँ। तो आपी तो देखने आया हो। हवे। मन लगान आपी देखो। तो सब सभा जुड़ी है, राजा बैठा हो, आपरे मंत्री ने कह्यो, मंत्री, हवे। स्वयंवर रे मोयने घोषणा कराओ। हवे। बाई आपरे माला लेन रवाने वे। हवे। जके सूरवीर रे हाथे बाई ब्याव करणो चावे, उणने गळे रे मोयने माला पहरा दे। हवे। और सभा रे मो सबों ने हेलो करन कह्यो। अरे। भाई मारे लड़की एक है। हवे। आप राजा आयोड़ा हो घणा। लड़की ने जको राजा पसंद होयो। अरे। जको आदमी पसंद होई। हवे। उण आदमी रे गळे रे मायने माला पहरा दे। हवे। बाकी सब बोला बोला बैठा रहजो, फालतू रो हाको उम्बो करजो मती। अगर थे कणी फालतू हाको कर दियो तो जेल में नोक दोला। हवे। हमें राजा हैंग बोला बोला बैठा। हवे। विचार देखियो, दूर दूर नगरी रा पे हैंग राजा हो। हवे। चंद्रकला रे स्वयंवर रे मोयने आया हो। तो एक स्त्री है, उणने हाथे तो एक ही पुरुष अच्छो लागे। हवे। और एक ही पुरुष रे गळे रे मोयने आ माला पहराई। हवे। तो बीजोड़ा नाराज होणी तो बात ही है कोनी। हवे। हमें उण मंत्री बैठो उण घोषणा कीनी, भाई राजकुमारी हूँ विनती है। हवे। आप इण सभा रे मऊं जिता कुर्सियों रे माथे बैठा है, हवे। उणीज लोगों रे मऊं आपरो मनपसंद उचित वर ने चुन और उणने गळे रे मोयने आ पुष्प माला पहरा दो। हवे। तो आगे री ब्याव री वगैरह तैयारियों करो। हवे। ढोल नगारा शहनाइयों बजावणी शुरू करो। पण पहला ओ काम करणो पड़ी। हवे। हमें उठूं चंद्रकला बा हाथ रे मो पुष्प माला लीनी है। हाँ। ले भगवान शंकर महादेव जी रो नाम। अरे। और रवाना हुई है। हवे। हमें चंद्रकला ने परणीजणे वास्ते तो कई राजा आयोड़ा। हवे। चंद्रकला धायणे आवे जणो यूं धके माथो करे। के कोनी, मारे गळे रे मों माळा परी पहरावे तो इण लड़की ने मैं वर जाऊं। आहा। मैं परणीज जाऊं। हवे। राणी वणान अपणी नगरी ले जाऊं। हवे। पण ओ तो चंद्रकला रे हाथ में ही माळा। बा किणने गळे में पहरावे, बा तो उणने ठा है। हवे। जिणने भी धके जावे बो माथे में यूं माथो धके करे। आहा। चंद्रकला ने के भाई मारे गळे रे मों पहरा दे तो ठीक पड़े। हवे। पर चंद्रकला किणने गळे रे मों माळा नी पहराई। हवे। वा ही एक राजा री बेटी ही। उणने सब ध्यान हो। हवे। आपे आज आपणे जोड़ी रो वर नी सुनो। अरे। तो जिंदगी भर आपणे रोटी कुण देई? हवे। ए सब राजा निमंत्रण भेज्या है, मोटा मोटा राजा आयोड़ा है। हवे। कई को रे तो धोळी मूसों आयोड़ी है, धोळी डाढी आयोड़ी है। आहा। माथा रा बाल पूरा धोळा है। एड़े बूढ़े आदमी रे गळे में माळा पहरावां तो आपणे रोटियां कुण? फिर पासी आई, एक रे गळे में माळा नी पहराई। नी पहरावण रो मतलब ओ, बसंत और सेठ लारे बैठा। हवे। बे उण नजर में आया। हवे। राजा कह्यो, रे बेटी, इत्ता राजा बैठा, थने एक ही पसंद नी आयो। हाँ, हाँ। बेर को सक्कर लगा। हमें बेर को सक्कर लगावण ढूका है। ओए। बा बेती, बेती, बेती नजर पड़ी सीधी बसंत रे माथे। हवे। मन में विचार कियो रे, ओ छोटो सो बच्चो है, लड़को है। हवे। 20 वर्ष रो जवान। और इणने गळे रे मों माळा पहरा दीवे, तो इणने हाथे ब्याव करो। हवे। तो अपणे ओ वर जोड़ी रो है। कपड़ो हामे जोवे तो कपड़ा हैंग फाटोड़ा। हवे। बाल माथे रा बिखरोड़ा, झींपरो कियोड़ो माथो। आहा। जो लागे जण कोई फकीर वेजो। हवे। महीने भर पहला रो हिनोन कियोड़ो। लेकिन चंद्रकला मन में विचार कियो, रे वो न मती वो। हवे। है तो कोई वो राजा रो कंवर। माळा पहरावो तो इणने ज पहरावो। अरे। हमें बे राजा बैठा, बोने कहे थोड़की कुर्सी हुई हो। हवे जे मागा दो। हाँ, साइड में लो, मागा दो मने। हाँ। वो लारे बैठो बसंत रे गळे में जान माळा पहरा दी। माळा पहरा दी। हाँ। माळा पहरावते थको ही सब राजा बैठा होया ने क्रोधित होन बोल्या, अरे राजा, आप मने कों को उपत्री दे देन बुलाया? हवे। और इतनी दूर हूँ मैं अठे आया। आपरी लड़की मने एक ने ही पसंद नी किया। हवे। हमें मैं अण बात रो तो विरोध करो। या तो लड़की मोरे इतना राजा रे मों ने माळा पहराई, या लड़की ने मैं खत्म कर देऊं। हवे। राजा के भाई ठहरो, आपरे हाथों में वो कानून मैं पहले ही ले लियो कि इणने बारे में आप कोई वस में नी बोलोला। अगर आज आपस में कोई बोल गया तो आपने जेल मिली। हवे। तो बे एक बार चुपचाप बैठा, राजा चंद्रकला ने कह्यो, बेटा, हवे। थारे में कईं गलती हुई है। थे पोतरे में ही उण लड़के रे गळे में माळा पहरा दी, वो लड़को मने कोई गरीब घर रो लागे, हवे। वो कोई राजा रो लड़को नी है। थारे में भूल हुई है, गलती हुई है। अरे। थू हमें यूं कर, आ माळा पासी बाहर निकाल ले। हवे। चंद्रकला बोली, पिताजी, मैं मारे मन हूँ एक बार जिणने भी पति मान लियो, हवे। उणने बाद रे में मारा वसन नी फिरे। आहा। मैं तो इणने हाथे ही ब्याव करूं। हवे। राजा के मारी बात हुण ले, मारो कहणो नी मानी तो मैं ही थारे भेळो नी हूँ। हवे। चंद्रकला के राजा, आप मने मारे मनपसंद उचित वर सुणने वास्ते माळा हाथ में दीनी है। हवे। आ माळा मैं किणने गळे में पहराऊं वो मने ध्यान है। अरे। अगर आपरे मनपसंद हूँ शादी करावणी ही तो पसे आ सभा बुलाई ज क्यों ही? हवे। आपरे मनपसंद हगपण करने मारो ब्याव कर देता। हवे। आप सभा बुलाई है, मने अधिकार दियो, थारे मनपसंद रो वर तू खुद सुण। इण वास्ते मैं इण लड़के रे गळे में माळा पहराई है। हवे। मैं तो इणने पति मान लियो, पतिव्रता रो नेम है, एक ही आदमी रे हाथे स्त्री रे, वा ही स्त्री पतिव्रता है। हवे। मैं पति सुनियो और मैं इणने हाथे रहूं, इणने हाथे ब्याव करूं। हवे। उण लड़के उण चंद्रकला ने कह्यो, हे देवी, थारे मों वाकई में कईं भूल हुई है। हवे। थे मारे गळे में माळा पहरा बहुत बड़ी भूल करी है। हवे। मारे कने रोटी नी, कपड़ा नी, मैं खुद बीजे रे गुलाम हूँ। हवे। और महात्मा के बाल से आल, बूढ़े से विरुद्ध। हवे। बाल से आल, बूढ़े से विरुद्ध। विरुद्ध। कुलक्षण नारी से ना हंसिए। ओसे की प्रीत, गुलाम की संगत। हवे। औघट घाट ना धसिए। हवे। बैल की नाहत, घोड़े की लगाम। लगाम। हाथी को अंकुश से कसिए। के वैताल विक्रम सुणो, कूड़ से सदा दूर बसिए। हवे। तो महात्मा आ झूठी बात नी करी है। हवे। आ बात सही करी है। हवे। नैनो टाबर वे न उणी आळ लेओ तो वो मुंडे हूँ छोटो मोटो आखर ही कह सके, पाछो उणने आप दंड नी दे सको। हवे। पछे पछतावणो पड़ जावे। बूढ़े आदमी हूँ कदे ही विरोध नी राखणो। अरे। बूढ़ो आदमी छोटे बालक जैड़ो वे। हवे। बूढ़े आदमी ना पे आप फालतू री करो, उणूं जिद करो, तो मनख आपने बुरा कही। और कुलक्षण नारी से ना हंसिए। हवे। कुलक्षण जिणने मो नारी रे धर्म माथे नी हाले और नारी रा पूर्ण लक्षण नी वे, उण नारी हूँ बेफालतू नी हंसणो चाहिए। हवे। ओसे की प्रीत। हाँ। ओसे मनख री कदेई प्रीत नी करणी। हवे। ओसे मनख री प्रीत करो तो वो आपरी बतावे सवा कदी नी रे। हवे। और गुलाम की संगत। जको बीजे रे गुलाम वे और बीजे रे आगे नौकरी करतो वे, हवे। बीजे रे कहणे हूँ काम करतो वे, अरे। उणने मो हा बीजे रो वे, हाँ, हाँ। तो उणने जान आपे हेल्प मांगो तो वो आपणी हेल्प नी कर सके। हाँ। औघट घाट ना धसिए, औघट घाट किणने कह्यो है? जठे मो वड़ने तो रस्तो है, हवे। पर बाहर निकलने रस्तो नी है। हाँ। वैताल के विक्रम सुणो, कूड़ से सदा दूर बसिए। हाँ। चंद्रकला कह्यो, मैं थोने पति मान लिया है। अरे। आप भले ही गुलाम किणने भी हो, लेकिन मैं तो आपरे चरणों री दासी हूँ। अरे। मैं तो आपरे चरणों रे मोई रहूँ। हाँ। मैं आपरे हाथे ब्याव करूँ। अवे। हमें उण लड़के रे हाथे जिद करी है ब्याव करने री। हाँ। अब लड़को तो ना दे न आपरो वसाव कर लियो। हाँ। राजा उण आपरी बेटी चंद्रकला माथे री आई री। कह्यो, चंद्रकला बेटी, थू अगर मारो कहणो नी मान्यो, अरे। तो थारो ब्याव मैं मारे हाथों नी कराऊं। अवे। मारे तो यो विचार हो, मारी नगरी रे मो बड़ी खुशी रे हाथे धूमधाम हूँ थारो ब्याव कराऊं। अवे। मगर थे मारी बात नी राखी। हाँ। थे मारे मन में ही जकी नी करी। अवे। थे थारे मन में ही जकी करी है, हमें थे थोरे अठूं निकल जाओ। अवे। थारो ब्याव मारे आंगणे तो कराऊं आप नी हमें। थारे धके जाता ही ब्याव कर दो। चंद्रकला आपरे पति रो हाथ पकड़्यो, कह्यो, पति देव, ए राजा है, हवे। राजाओं रो कोई भरोसो नी है। हाँ। राजा दंड देता जेज नी करे, हमार तो मने कहे थोड़ी जेज थोरे हमें फर जाई। हवे। आप यूं करो, रवाने वो। उण बसंत रो हाथ पकड़न रावळे ऊं बारे लायो। बारे लान चंद्रकला न बसंत उठे बोला बोला रवाने हो गया। हवे। हमें लारे लारे वो हेठ ही आवे। तीन ही रवाना होया न बेता कोई एक मंदिर हो भगवान विष्णु रो। हवे। उण मंदिर रे मोय गया है। मंदिर रे मोय जान भगवान विष्णु रा दर्शन किया। हवे। ब्राह्मण देवता मोय रया, ब्राह्मण देवता ने कहे, देव ब्राह्मण देवता, हाँ। आ चंद्रकला है। अरे। चंद्रकला रे स्वयंवर रे मो, चंद्रकला मारे गले रे मो माला पहरा दी। हवे। और राजा तो नाराज हो गया अण बात माथे। हमें थे यूं करो, आ मंदिर है भगवान विष्णु रो। हवे। मोने यूं करो, अठे फेरो दो आपरो। हाँ। मारो ब्याव करा दो। तो ब्राह्मण देवता के, भाई राजा री नगरी रे में मैं राजा रे खिलाफ बेऊं तो मने दंड देई। अरे ब्राह्मण देवता, आप मंदिर रा पुजारी हो, आपने भगवान विष्णु रो आप सेवा करो। हवे। आप राजा हूँ डरो, भगवान विष्णु रे मंदिर में रो। तो यूं क्यों करो, भगवान विष्णु रो मंदिर छोड़ दो, राजा री सेवा करबो करो। हवे। तो राजा थाने वसा ले। पुजारी री बात समझ में आई, भगवान विष्णु मोटो राजा भी नी। नी। हवे। तो उण ब्राह्मण देवता चंद्रकला रो और बसंत रो ब्याव करवा दियो। हवे जियो। ब्याव कर उठूं रवाने होया। हाँ, हाँ। सेठ बसंत और बसंत री बा स्त्री चंद्रकला। हवे। तीन जान समुद्र किनारे गया है। उठे परा जान उण नाव रे मोयने बैठा। हवे। हमें उण हेठ चंद्रकला रे हामे जोयो है। हाँ। चंद्रकला रे हामे जोयो जणो सेठो रे मन रे मो गिलानी हुई। हवे। मन रे मो खोट वापरियो। हाँ। विचार कियो रे ओ छोरो, मारो नौकर, हवे। मारो मुनीम। अरे। चंद्रकला ने कीकर तो पसंद आयो है, हाँ। कीकर ब्याव कियो है, पण खैर आपे इने धारो कोनी, वेता कटे समुद्र में इने धक्को दे दो। दे दो। हाँ। और चंद्रकला ने लेने आपे जा रहा। घरे जाता रहो। हाँ। एड़ो मन रे मोयने विचार कियो। हवे। एड़ो विचार कर उठू रवाने होया। हाँ। उठू रवाने होते होते बे एक बीजे रो माल अठनू भरन अठने फोरता। उण नाव रे मोय बैठा। हवे। नाव रवाने करी, मो कोई माल भरियोड़ो हो। हवे। जटे मोटो शहर आयो, उठे माल उतारणो, उठे पहुंचाया, उबा रिया। हवे। उठे जान वो हेठ गयो भाई पार्टी वाले कने के भाई थोरो माल अठू उतार दो। पसे मैं जको रवाने हूँ। हवे। वो हेठ रो माल उतारियो। वो हेठ तो उठे हेठो कने गियोड़ो आपरो हिसाब किताब लेवण वास्ते। हवे। अठनू चंद्रकला पूछ्यो बसंत ने के आप कुण हो न कठू आया, मने हमें आपरी पेसोण तो बतावो। हवे। जद बसंत आपरे मन री बात करी। हवे। बसंत कह्यो, मैं खड़ग सिंह राजा रो बेटो हूँ। और पूरी कहानी हुणनी वे, हवे। तो मैं थने पूरी कहानी हुणा दूँ। हवे। तो बसंत उण चंद्रकला ने पूरी कहानी हुणावे। हवे। के मारो नाम बसंत है। हाँ। और मारो मोटो भाई है जिणरो नाम रूप है। हवे। मैं दो भाई राजा खड़ग सिंह रा बेटा हा। हाँ। मारी माँ मने छोटो थको ने छोड़न स्वर्ग रे मो गई री। हवे। मैं दो ही भाई बसिया लारे। अरे। मारे पिताजी मोने पाल पोसण बड़ा किया। एक समय मारे पिताजी दूजी राणी लाया। अरे। दूजी राणी लाया जणो मारे पिताजी ने उण राणी रे प्रति प्रेम हो। हवे। मने जूनी महलो रे मो बैठा दिया। हवे। मैं दो ही भाई उठे रहो, मारे रोटी पानी री व्यवस्था जूनी महलो रे मो ही। एक दिन राजा कटी बारे गियोड़ा, एन रूप कोई दड़ी रो दोटो दियो। हवे। दोटो दियो जणो दड़ी मासी रे महल रे मो गई परी। हवे। रूप उण महल रे मो गयो है। हाँ। जणो मासी कई तरह री उल्टी सीधी बातों करी। हाँ। रूप ने फंसावण री कोशिश करी। हवे। तो रूप उठू माडे दौड़ निकल गयो। हवे। रूप उठू निकलियो। अठनू सोम रा राजा घरे आया। मारे पिताजी रे धके मारी मौसी कई तरह री उल्टी सीधी भड़ावणी बातों करी। अरे। उण बातों ने राजा मान ली। हाँ। राजा वा बात मान, मने दोनों भाइयों ने फांसी री सजा सुणाई। हवे। आ बहुत बड़ी दर्द री बात है। हाँ। और जको भी मन लगा ने बात ने हुणे, हवे। एक बार तो उणे आंख्यों रे मो पानी आणो पड़ी। और जो हिरदो है, एक बार हिरदो हियो भरी जाई आ बात हुणते ही। हवे। क्योंकि आ एड़ी दुख री बात है। हाँ। मने दोनों भाइयों ने फांसी रो हुक्म दियो। हवे। और जलाद फांसी रे माथे लटकावण ढूको। उण समय रे मो मारे पिताजी रे छोटा भाई है। हवे। मारे काको सा। हाँ। बीच में पड़ और मने दोनों भाइयों ने छोड़ा दिया। हवे। राजा कह्यो, बीच में पड़ी तो थने सजा भुगतनी पड़ी। तो सजा मंजूर करी। हवे। आज भी मारे काको जी राजा खड़ग सिंह रे जेल में है। अरे। मने दोनों भाइयों ने देश निकालो मिल्यो और मारे काको सा कह्या, थे अठू लड़को जाओ परा। हवे। अठे रिया तो थोने ओ खड़ग सिंह कदे भी खत्म कर सके। आहा। जद मैं उठू निकलिया। हवे। निकलिया जणो बहतो बहतो एक कोई वड़ रे नीचे मैं रात बासो लियो। हवे। उठे मैं दोई भाई हुता। आहा। मैं दोई भाई हुता अन रात भर मैं उठे हुतो। दन उगो जणो मैं उठे बसंत ने देख्यो कोनी। हवे। हमें बसंत कह्यो कि रात भर मैं दोई भाई उठे हुता। हवे। दन उग्यो जणो मैं उठे रूप ने देख्यो कोनी। हमें बसंत ने तो हाप डस्यो। अरे। लेकिन बसंत ने अण बात रो ठा कोनी। हवे। कि हाप डस्यो, कीकर होयो, कईं नी होयो, वो यूं ध्यान नी, क्योंकि महादेव ने पार्वती आया, उठे बसंत ने जीवतो करियो। ओए। तो आपरी राणी चंद्रकला ने बात हुणावे। दन ऊगो जणो म्हारे भाई रूप उठे हो कोनी। मैं उठूं फिरतो फिरतो रवानो होयो, अण सेठ रो हाथ करियो। हवे। सेठ मने आपरे नावरे में बैठान भेळो लायो। हवे। इयां चार पांच आदमी इण नावरे में बैठा। आहा। बाने कोई हमासार पूछ्या जणो बात बताई कि मैं चंद्रकला रे स्वयंवर में जाऊं। हवे। अठे बाने उतारिया, हेठों कह्यो मने के बसंत, आपे ही नी है तो चंद्रकला रो स्वयंवर देखो। हवे। राजा री बेटियों रो ब्याव कीकर वे? हवे। आपे ही देखो। हालो परा, मौको मिलियोड़ो। हवे। जणो मैं अण हेठों रे हाथे हाथे उठे आयो। हवे। उठे आयो जणो थे म्हारे गळे रे मों माळा पहरा दी। और मैं थने लेन आयो रो। हवे। म्हारी तो है आ कहानी। आहा। बहुत ही बड़ी दुख री कहानी है, म्हारे मों दुख रा दिन बीता है। हवे। जिण दिन म्हारो दन मों हमो आई, हवे। उण दिन आपे घणा ही होरा रह्या। तो चंद्रकला रे आ बात हुणते आंखियों रे मांयने आंसू आया, पाणी आयो। हवे। मन में विचार देख्यो रे म्हारे पति देव रे मांयने हवे। इतरा हवाल होया। आहा। और बहुत ही दुख रा दिन बीते हैं। हवे। खैर, हमें भगवान हूँ प्रार्थना करो, आपने सुख रा दिन मिली। हवे। जेड़े अठीनूं सेठ आयो। सेठ उठे आन उणे जको कह्यो नौकर ने, भाई हमें रवाने वो। अरे। क्यों बसंत ने नाम पूछ्यो नी, बसंत आपरो नाम बतायो नी। हवे। अबे जको पासा बे उण नाव रे मांय बैठा। आहा। बा नाव रवाने करी हेठ आपरे नगरी हमें। आहा। हेठ उण रूपसेन रे राजा रे नगरी रो हो। अरे। राजा रूप रे नगरी हमें बा नाव रवाना करी। हवे। अबे उठे रवाना होते होते धर मंजिलों धर कोसों करतो करतो आपरी नगरी रे नेड़ा आया, रूपसेन री नगरी रे। हवे। उण समय रे मों मौको देख हेठों मन में विचार देख्यो, हमें मौको आयोड़ो है। हवे। इण आदमी रे ठोक दो धक्को अण समुद्र रे मोय। और डूब मर जाई अठे। हवे। अन आपे जो कोण चंद्रकला लेन घरे जाता रहो। हवे। इणने हाथे कर देवां आपे ब्याव। ब्याव। एड़ो मन में विचार कर बसंत रे धक्को दे दियो। ए राम, एक सेठ उण आदमी रे हाथे कितो धोखो करियो है। हवे। बसंत रे धक्को दियो न लारे लारे बा चंद्रकला ही कूदन ढूकी। हवे। कह्यो रे पापी, दुष्ट, नीच, दुराचारी। हवे। थे म्हारे पति देव रे धक्को दे दियो समुद्र में। हवे। मैं ही लारे कूदन जल समाधि ले लूं और मैं ही लारे सती वे जाऊं। अरे। उण सेठ उण चंद्रकला ने पकड़ ली, हेठी पण दी। आहा। पकड़ी जणो थोड़ी देर बाद में क्रोध ठंडो होयो। मन रे मों कई तरह री बात आई। हवे। चंद्रकला मन में विचार देख्यो, आपी पतिव्रता हां, भगवान माथे भरोसो है। हवे। तो भगवान आपणे पति ने बचा सके। हाँ। पति री मौत होण नी दे। अरे। तो बा भगवान रो सुमरण करे। हाँ। इयो करतो करतो राजा रूपसेन री नगरी रे मांयने बो हेठ आयो। वे। हेठ उण नगरी रे मों आयो है। वे। नगरी रे मों आ सीधो आपरे घरे गयो। वे। हमें हेठ उठे घरे गयो है। हवे। घरे जान आपरी हेठाणी ने कह्यो, मैं जो म्हारे बीजी राणी लेन आयो हूँ। बीजी जगह कठे मैं स्वयंवर जीतो है। हवे। उण चंद्रकला ने कह्यो, अरे। चंद्रकला, हमें थे कोई प्रकार री बात करी, हवे। तो थारो अठे कोई धणी नी है। हवे। थने म्हारे हाथे ब्याव करनो पड़ी। और थू कर दे म्हारे हाथे ब्याव, अन धन माल री तो आपरे घर में कमी है को नी। नी। आपे अठे घणा ही होरा रहो। हवे। बीजी कोई बात री कमी नी है। अरे। पण कोई लोगों ने तू बीजी तीजी बात करजे मती। करजे मती। अगर थे बीजी तीजी बात करी, हवे। तो थू रुळ जावेला। हवे। चंद्रकला मन में विचार देख्यो रे ओ पापी, आपां मों करी तो हवाल, पण खैर, आपे आपणे पति ने मन हूँ सुन्यो है, हवे। तो पति हूँ मिलणे री आपे कोशिश तो जरूर करो। अण कनूं कुछ समय मांगो। हवे, जियो। जिण समय रे मों उण सेठ कह्यो, चंद्रकला, मैं मोरत पूछूं। आहा। उण मोरत थू म्हारे हाथे ब्याव कर ले। हवे। उण चंद्रकला कह्यो, सेठो, आहा। मैं आपरे हाथे ब्याव तो कर लेऊं। हवे। आपरी बात मने मंजूर है। अरे। आप कहो जको मने दोनों कान में बराबर हुणीजे। हुणीजे। पर चंद्रकला कह्यो, शर्त तो एक म्हारी है। हवे। उण सेठ कह्यो, बोल, थारी कई शर्त है? हाँ। थारी शर्त पहला पूरी करो। हवे। तो उण चंद्रकला कह्यो, म्हारी शर्त आ है। हवे। मैं आ है रूप और बसंत री बात, भाग 3 पूरो होयो है। चौथे भाग में आप सुणोला राणी चंद्रकला उण सेठों रे हाथे किण प्रकार री शर्त राखी और किण शर्त माथे बा विवाह करेला। तो दोनों भाई रूप और बसंत पासा कीकर मिले, कई जगह मिले, और सब आप भाग नंबर 4 में सुणोला। तो आपने ये तीन भाग केड़ा लागा, आप कमेंट करने बता दीजो। और आप करो भाग नंबर 4 री उडीक। आपने वीडियो पसंद आवे, चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर और घंटी रो बटन दबा दीजो। पासा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी की।